जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योगेश व्लॉग में। संगवारी हो, कैसे आप मन? सब बने बने हो? आशा करथन आप मन सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमन सब बढ़िया हन। तभी हमन आनंद धरा हन दे। तो अभी हमन जाबो ओ घर, आज हरे नवा खानी गोवर्धन पूजा। तो गोवर्धन पूजा के आप मन ला गाड़ा गाड़ा, गाड़ा गाड़ा शुभकामना है। अउ आज हमर घर नवा पानी खाथे, त हम जावत हन जी ओ घर, खाना पीना हमसे बढ़िया आवाज में है। देखो, ऐसे तैयार होए हवं कुछ। तो चलो, बने रहा वीडियो में आप मन ह। संगवारी हो, हमन पिकनिक जावत हन। कान धरे सो। बाय। बाय छवि। बाय बेटू। संगवारी हो, त हमन आ गे हन चाची घर, काम बुता चलत हे। चाची, अच्छा। बरा बनी, बरा। आके खाबो, आके खाबो। केक खाई, केक। छवि अउ चेस्टू देखो, ये दे। बुता करे लागत। नहीं खाऊंगा आज। चेष्टा खाई का? केक ये दे। नहीं बेटा, नहीं कर, चलो, चलो, थोड़ा सा पकड़ते हैं, बस हो गया, हो गया, हो गया। ये संगवारी हो, बरा बनावत हे चाची मन। अब मोला जिमी कांदा तले के जिम्मेदारी दे भाई। जिमी कांदा कहाँ गे था वो? जिमी कांदा कहाँ गे? अच्छा, वहाँ थी। ये देखो, बने पूड़ी बेलत हे। ओ हाथ। आओ, आओ, किसान करो। बड़े जन कर। बड़े जन कर। आओ, बड़े। बेला आगे कहाथे। हाँ, आओ, पतला, आओ। आओ। संगवारी हो, तेकर फिर मैं जिमी कांदा तले के जिम्मेदारी ला दीदी ले लिस हे। फिर मैं आगे प्याज काटे बर, बाकी सब चीज के तैयारी करे बर, यानी कि अति पचपन देवर बाबू छवि अउ चेस्टू ला खिलावत रहिस, चॉकलेट देवत रहिस हे, कुछ कुछ वइसने खिलावत रहिस हे। फिर मैं प्याज व्याज ला छीले हूँ, काटे हूँ, चाचा भी आके बैठिस हे कुछ बनाए बर। फिर एकर तीनों देरानी हमन ह काटे पीटे वाला काम ला करत रहेन, ओती बर मन ह रंधई बुता ला करत रहिस हे। मैं प्याज काटत रहे हूँ, मोर देरानी ह लहसुन छिलत रहिस हे, एक झन ह आलू छिलत रहिस हे, यानी काटत रहिस हे। त बाकी मन ह दे जिमी कांदा तलत रहिस हे, अउ बड़ा पूड़ी बनावत रहिस, बड़ा बनात रहिस हे, यानी कि चलो बने रहा वीडियो। संगवारी हो, त ये देखो, लोई बनावत हे चाची ह, एमन बेलत हे दोनों कोई देरानी ह, अब महू बेलत हंव। अभी खाली हे का, कभी एक हाथ में बेल के दिखाथन टैलेंट ला। अउ एती बर अभी पूड़ी तलावत हे, बड़ा बन के निकल चुके हे, बड़ी भाभी चावत हे, वो बड़ी माँ एती देखे दे। दादी एकर बैठे हे दे, अउ दीदी होती चना आलू सब्जी बनात हे, अउ चाची एती बर रोट बनात हे। फिर संगवारी हो, बड़ा तो बन गे रहिस हे। अब जितना स्पीड से हमारा हाथ, मतलब वीडियो चलत ना, उतने स्पीड से हमारा हाथ भी चलत रहिस हे, काबर कि पूड़ी चपके वाला सिर्फ तीन झन रहे हन, मैं, हमन तीनों देरानी ह, अउ चाची ह लोई बनात रहिस हे। अउ पूड़ी बहुत जल्दी जल्दी तल के निकल जाथे संगवारी हो, पता ही हो आप मन ला, है नहीं? तो चलो बने रहा वीडियो में अपन। खाना पीना बना के सबको है चाची मन ह। अरे देखो वो, अरे देखो, फिर नहीं देखा कि बताथों बाद में। चाय पियत बैठे हे मन ह, सब बन गे कंप्लीट। जाओ, नया कपड़ा पहनो। बारी को तो हमन फिर से तैयार होन, काबर कि पूरा काम बुता में हो गइस त। चलो, अब चलथन, होम वगैरह देबो, पूजा पाठ करबो, देरानी तैयार होथे। संगवारी हो, त ये दे होम जग देवत हवे सब कोई ह। सब झन आगे हे, देखो मोर पूरा फैमिली देखो, देखो पापा मन हाथ बैठे हवे, चाचा ह, ये देखो, ये देखो, ये दे भैया ह। एती बर राइट। संगवारी हो, ए दे महा आगे हे, अउ ए मोर देखो तीनों कोई ला। अभी चौथा अभी एती बर हूँ भैया ऑफ कैमरा में। अउ जे होम दे रहिथे ह, तेला प्रसाद देवत हे देवर बाबू ह। देखत नहीं एती बर। संगवारी हो, तेकर हमन सब झन के आशीर्वाद लेथे। भैया भी बैठे रहिस हे, भैया के भी मतलब पाँव छूने वाला रहे, फिर भैया रोकिस हे। तब ये करा सब झन के, मतलब सब झन अइसने होम जग दे के बाद आशीर्वाद लेथे सब बड़े के अपन से, जेकर जेकर पाँव परे के नता हे तेकर। अउ फिर प्रसाद ग्रहण करथे संगवारी हो। तो एकर मैं सब झन के प्रणाम करत हूँ, ओती परछी के प्रणाम करे तो ए ददा ऐसे ही कि थोड़ा मतलब ये करत रहिस, थोड़ा शौक वाला जानबूझ के ऐसे मस्ती करत रहिस ह। तो सब झन के मैं पाँव परत हवं। एती बर सब झन लेडीज मन बैठे रहिस, एक साइड चाचा पापा मन बैठे रहिस, देरानी मन भी पाँव परत हे। हमन छोटे हरन त हमन लास्ट म हूम देन ना, त हमी मन तीनों को यहाँ दिखत हे, अपन भी लास्ट म पाँव परते हुए देख सकत हो अपन ह। तो चलो, ओरिजिनल आवाज के मजा लेवो जी थोड़ा से। अब देख लो, हो गे। संगवारी हो, त आज देवर के बर्थडे हरे, त सबो भाई बहिनी फोटो खिंचाई चलत हे। देखो, सबो भाई बहिनी देख लो, सफेद अउ करिया पहिरे हे। तुमन दोनों भाई बहिनी बस कुछ ज्यादा ही डिफरेंट पहिन लो, करिया करिया। ब्रेड नहीं है क्या? सबसे पहले बड़े वाला खावा। Happy birthday. छवि मत देवे, छवि ला, छवि नहीं मिले। छवि नहीं मिले। जे नहीं दे, तेला मारबे जरा, फले फल देबे। छबड़ा दे। छबड़ा दे, कहा छबड़ा दे। काट काट के रख। हाँ ना। माफ कर, खाना रे। बस ठीक है। देखो संगवारी हो, बर्थडे केक ला कैसे बांटत। काट न लेना, काट रे। क्रीम क्रीम है, ऐसे कटा है वो। सब भाई बहन पार्टी चालू हो गया, मतलब पूछत नहीं है रे भाई। हाल पोरसैया घलोक आ गया। देख देख, साग गिर जी, देख के। गोबर खून के आओ जी। शाम खा पी के जाबो कहाथे। शाम के जाबो। ना, उतक खा पी के शाम कर चले जाही शाम कर। बने रे भैया, एकरे मन के दे। हमरो पूछैया भैया कोनो नहीं है गाय वाला। तहूँ बैठ ना गाय मेर। हमू मन चार जन हो गए ना, वो आने वाला 4 साल, 5 साल में हमू मन हो जाबो। हमन एक ग्रुप बना ला, हमन एक ग्रुप, हम ता, ता। संगवारी हो तो ये देखो, खाना पीना चलत हे सब झन के। चाचा बाबू मन एती बैठे अउ मामा एती बैठे। भात, भात। तो मैं बटरा रे। देखा संगवारी हो, अइसने होथे चार झन। अउ पोरसैया मन ये इहाँ दिखत हे रसोई। कइसे? हत्ते परस बजी, हमर ले जी। तो ये देखो, अब पोरसा हमन बाई हा, ननद रानी हे जी, बाई कहि दे रहे हैं। हाँ, बैठे हैं खाए बर सब झन। देखो, ये मन सबो का एक जगह बैठे हे, मन देरानी जेठानी, हमन देरानी जेठानी एक लाइन। जिमी कांदा, हम अपना, अउ ये हरे बटरा। एती चाचा मन के मस्ती मजाक चलत हे घर के। संगवारी हो तो खाए के बाद पिए के बारी हे। दे में निकालत हँव। बेटी ले लो। ये हरे माजा, जेला बड़े पापा लाइस अभी। और ये हरे हमन पियइया, जेला हमन अभी पियत हन। पी डरेस गा? बढ़िया। जानते बैठे रह करो। रील बनाते हैं, रील। कतका कोचके हव, बुला, फोटो खींचे बर। उठिस हे? नहीं भैया, नहीं गे। हाँ, सही बात है। हाँ। मोर नी बनात के संगवारी, रिसा गे रिहिसे, देखे, ले एक देखा दे दई। देखो संगवारी हो, मोला चिन्हथो, हाँ ले। देखत हस संगवारी हो, सास ह बाहरत हे, बहू ह वीडियो बनाए। वीडियो बनावत हे, ता, इसने होथे? ता, इसने होथे, बतावा। होथे, होथे। ता? हमर सास मन अच्छा हे, एकर से ये साबित होवत हे। जाने? अउ संगवारी एक बात अउ कहना रहिस हे। तुमन हा, मतलब, मोला चिन्हथव, मोर ननद मन ला चिन्हथव, त मोर सास मन ला घलो चिन्हे करो भाई। मोर सास शिकायत करत रहिस हे। एक झन आप योगू सीजी व्लॉग की ननद हो ना कहत रहिस हे। हाँ, त उ लोग भी बताथे, तबे कहत हों, मोर सास मन ला घलो चिन्हे करो भाई, ये दे। सब झन ला चिन्हथव त। संगवारी रे, हमर चाचा गाना गाँव गा ले, हाँ। ले ना। कौन से पार्टी में जुड़ा तुमन? जी, वो पार्टी वार्टी नहीं बता, इसने वो गा। सुआ गाना गा ले। यहाँ खाए वाला है। खा ले। तो ओकरो लिए गाना है भाई। हाँ, ले तो वही गाना गा। बेरा हो गए हे। अब मैं एती बर बनाए हूँ चाय। लावन या अदरक ला जल्दी, पूरा चाय ह उड़ जाही मोर। अदरक ह नइ दिखत संगवारी ह। अउ सब झन पानी भरत कई देखावत हे, देख, अदरक। अरे चाची बहुत खड़े हे। सुत के उठत हे संगवारी हो। तब बहुत खूबसूरत दिखत हे। देख, देख लो मुकान। कहाँ हे अपन निहारी मन ह? ये दादा, सुती ना तब पता चली बनारी करत हे। ए देखा संगवारी हो, पानी भरे बूता चलत हे। देखा संगवारी हो, उतारे बर नहीं होत, वीडियो बस बनावत हे, एदे पटक दे, मुता एदे। न, अतकी जाना पटक डरी, अतका बड़े कहात लागे ते। तो हम लाल चाय पीहू यार, हमन दूध की कॉफी बनाए थे। लाल चाय ठीक है। नहीं, दूध चाय बना के दूध ला गरम करे। बिल्ली, बिल्ली, और बिल्ली रे, ओतरे, ओतरे, बिल्ली रे। भर डरेस पानी आ। भर डरेस पानी। जाना भुला बेग पांग ऐसे बेहतर ऐसे। देखा संगवारी का सब झन चाय पियत बैठे जैसे अभी पीट रहे। चला, छवि दिल उठाबे। फिर एकर संगवारी हमन शाम को घर आ रहे हैं दिया बत्ती जलाए बर, तेकर माँ ह गाय के खुर बनाथे, त इसने बनाथे, जैसे गोवर्धन पूजा के दिन गाय खूंद के आथे त। तो चलो अपन माँ के आवाज सही सुनो, काय बोले। के आए के स्वागत में, गाय के आए के स्वागत में ऐसे बनाए जाथे खुर। और एमे दिया जलाए जाथे। का कथे एला? कोड़न खटोला की। ओ संगवारी, इसने उड़ियाही अभी। चलो। चल, एला पहले जला। उहाँ का लीकेज हो गइस, मतलब फट गे रिहिस। जल गे रिहिस ना, तेकर से। नहीं, फट गे रिहिस, तहन उठाए जला दिस। कपूर हरे हो, कपूर हरे हो। एक कनी में नहीं जला, कपूर नो है, बहुत टाइम में जला। तीर ला जला, तीर ला। दो माचिस जला। ए देखो संगवारी हो, लैंप, काकत मस्त उड़ावत होथे, उलन खटोला कही। नाम धरे न कात। सुआ नाचा नो। चलो। संगवारी हो, सास बहू के फोटो शूट अउ वीडियो शूट चलत हे। भले ठंडा रहिथे, माहौल तो गरम है, है नी? चुनाव समय है, भी गरम है। ओ देखो, ओमा सास बहू ला। कहाँ गया? हमर पैसा वाला देखाबो, दाई दे दे। गान नाचू, इसने नहीं चले अब गाना भाई के। ले गान। देखो संगवारी, हमके जोर से देखो, रील वीडियो देखो। गाना वो, पहिरे पिवरा रंग के साड़ी, लोटा वाली दुनो बहिन। देखा? ऑर्गेंजा, ऑर्गेंजा का संगवारी। हाँ, वो सबले बड़े, सबले छोटे। हो गए, हो गए, बहुत नाच रहे हो। अले नावा। नाच रहे ना भाई, के कतक बनाओ भाई। देखा, मैं कन देखा ही हंसी हंसी छूटत ना है। रील के नशा चढ़ गया। दुपट्टा वीडियो में। मजा आ गया। अब खाना पीना बनाई पूछा। नहीं, वैसे नहीं, नहीं, वैसे नहीं, वैसे नहीं। एक हमन के संगवारी हो नशा चढ़ गया, एक कनक दू ठक वीडियो में। थोड़ा सा मिस कर देते, देख ना गाँव के नौटंकी ला। कहाँ जाते हैं ये नौटंकी? नाचेगा, सुबह नाचेगा। ओ, तो होली तिहार ऐसा। एक हमन के लाल पिवरा में होली खेल डरे, देखे दिवाली तिहार ला। दिवाली तिहार ला देखो कैसे मनावत हे। देन महूं ठन जरा। वो मन सबको हरे तो करिए। ए। ओकर गोड़ जाए रही तो कैसे डरावत हो। ए, हरा कलर देखो। काकी मन ला देखो, हमर सास मन ला, ए मन अतलंग चारी करत हवे। पूरा देखो, लहसुन फटाका कतका सारा फोड़े हवे। सुरसुरी अतका सारा जलात रहे, ओकर बाद नांग गोली जलावत, एहू बाचे कुछ। नहीं, अब पूरा फटाका आधा जला। देखे, सबो सिरवाड़ी लइका मन नहीं बचाइसे, हमर सास मन ला देखता। देखो दे। ए, ए, लक्ष्मी फटाका मोर बहू मन फोड़ही। अब लक्ष्मी फटाका। चकरी ले जगह नहीं फोड़े। लक्ष्मी फटाका नोय हा। मन हा सब ने ननद भौजी मिल के मन हा दिवाली मनाते हे। भाग रे, भाग रे, भाग रे, चकरी, भाग रे, भाग रे। डाल दे, मुंह में डाल दे ना। हटो रे, मचा होती। घरे नहीं है काऊ? संगवारी, हमन आ गे हन अपन घर। अब फटाका वटाका फोड़े के बाद ना हमन खाना पीना भी बनान, खाए पियन, पनीर सब्जी बना रहे हन। बाकी मैं वीडियो क्लिप नहीं बनाहूँ, काबर कि मोर मोबाइल में स्पेस प्रॉब्लम की वजह से। तो चलो मिलबो अगला वाला वीडियो में। ये वीडियो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, नवा हो ते मन सब्सक्राइब कर दू। और हैप्पी भाई दूज। नेक्स्ट वीडियो में आप मन ला भाई दूज वाला वीडियो देखे ल मिलही। तो मतलब भाई दूज रही तकर से, ठीक है। तो चलो टाटा बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।